बेटा का बियाण जी दिख रिया कोनी, काई पतो कठी गियोड़ा छे काई। यार नंदा, आंख्या न्यारी आ री छे, अर मां ठा की बियाण जी के सामने अगर आपां ये गिड्डा में लथपथ हर चाल्या तो भाई यां बस जाली। बस चश्मा लगार चालां जो ये हीरा की नाई लागां, जब बियाण जी भी राजी है जा भाई आपणी साथ चल चाले तो दे फिर। जस तो ज्ञान। थारी मादी टोट मत जाजे माथा वाली। ओए, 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 ओए। राम राम सा बियाण जी। राम राम। हाँ जी, ल्याओ, मैं घालूं, या खुरा मत बगरो मारा छे ताई थे। नहीं जी, थे रेबा दो, मैं ही भर लेस्यां तो। अच्छा, थे भर लिया, जगह बिना फालतू में या खुरा मत बगरो, मैं भाड़ा में रूं छूं या, आजकल तो खचखचा रहा। काई बात है, आजकल थे बोला दिनों आया? वो बोला दिना में बियाण जी, थाने ध्यान जब आजकल खेती बाड़ी में वो काई तो पूछ न रो के खेतां में जो बानू पाड़बा में या सड़ा आवी न मिले मन तो। अच्छा, फिर भी आजकल टेंट पेंट हो रहे हो, काई बात है, चश्मा चश्मा लगा रहा हो? अजी टेंट पेंट तो ते छोड़ो चक्कर, अब दूसरी दुनिया में आग्यो मैं तो, मैं मको मां ठा का वो छोरा स्कूल में जाओ थे जो चोथा चश्मा चश्मा लगा जाओ थे, जो मको आपने भी चश्मा लगा लिया। जणा ही आज दूर से ही पड़का पड़ रहा। और बताओ, घरा तो सब बढ़िया है? हाँ, घरा तो सब मौज उड़ री छे, यहाँ आंधी पीस री छे और कुत्ता खा रिया छे, काई कमी कोनी बियाण जी मां के तो। हाँ, अर थे देखे भाई, यहाँ आके काई कमी छे, काई छे, यहाँ मत सोचो न थे, आपणे तो आंधी बांस भरूम छे रहते न, जैसे तो न रहते, घरा सब राजी खुशी छे। बाई जी, थारे तो सगड़ को राम राज्य हो रहा है, पण मारे तो घर खाबा ना आवे, मन काई करा? हाँ, बियाण जी देखो, घर तो खाबा न बा गई लो भाई था के, अब घर तो काई छे, मन का चोखा लागे छे। नहीं, बात तो सही बात है। लो, चालो बाई जी, मैं तो भूल ही गई थाने बैठावा खातर की कोई भी नहीं, मेरो तो माथो पूरो खराब हो गो आज का। ये बियाण जी पहली ओट तोड़ी तो था के। क्यों बाई जी? भाई, वो पगा में काई छे, वो ऊंट का घूघरा बाजे छे ना, या छम छम जो उड़ाऊं ते अड्डा ताणी आया, जिद्दे मुको भाई ऊंट आ गयो काई। नहीं, ये तो भाई जी आजकल फैशन चाल रही है जना, फैशन वाली चप्पला थाने बेरो है ने, घणी बात क्या है जना, मेरो मन चाल गयो जना, मैं ही ले आई आ। मारा बेटा का जाको दुनिया पीसा के वास्ते तो जा गोटा चांदीर कर के तो लुगाया पायजमा पे मरे जी, पण हाथ चप्पला में घूघरा ठोक दी, बोल जमानो। बाड़ो बाई जी, और तो सारी बली बुझी। मेरे तो ये माथा को इलाज बताओ, बहुत दुख है, पूरे दिन ही मन तो चैन ही कोनी आवे। ओ बियाण जी, आची चिंता करिया थे, मैं दाब दूं, मैं यहाँ दाबा को काम तो ठेठ को ही सीखेड़ो छूं, हाँ। काई दाबा की बात खेरे छो बाई जी थे? बियाण जी थे तो नाराज है क्या? मैं तो माथे दाबा पे करी छूं, ते ऊला मत सोचो ने। नहीं, ऊला तो मैं कोन सोचे बाई जी, ऊलो तो आजकल जमानो ही चाल रह्यो है। जीवता रो जमानो काई छे, कहवा काई छे, सुने काई छे, आजकल भी तक भी कहाने छे। ते कह तो गेलो चालतो आदमी है, कह दे भाई यार, वो तो खाना काई दाब रह्यो छे, पण आपा तो आटे सैन रूप भगवान तो देख रह्यो छे कि आपा गलत थोड़ी था। हाँ, बात तो थे दीवारा की करो, आपने तो दीवार काई बाड़ ही आपने तो चार कानी बिखरेड़ी पड़ी है, आगला ने पहले सुन जाए एक मार। चार कानी बाड़ मतलब बाड़ करेला चाले छे ना गंडोला। बन तो तोड़ तोड़ लुगाई निया काट काट कापार सा खा जाचे। बाई जी, ये बातें तो होती रहसी, पण मारो भी बताओ, कोई जुगाड़ बताओ। मैं तो आज ताई कोई नी कोन की, पण थे ही देख लियो मेरे कानी। जिंदगी हाल ताणी माली बोली लंबी पड़ी है, खटिन कोई बैठे तो मालो ही भी ध्यान बिठाओ ने। अजी बियाण जी, सोच विचार तो मैं भी होई राखे पड़े, तो जिसु तो तासु मैं रात दिन आतो जातो भाई बियाण जी मिल चाला, दो चार बातां कर लिया तो ये मन बळ जाचे। पण यार नंदा, ये तो कहे छे बियाण जी तो अपना मन ने देख रहा, अपने मन की बात की छे। पण घरे चालला तो बा रितिका की मम्मी माता जी ले आप आमल किया बनाई कनक बाई ते मार कन चल चालो। काहे सोचा, आपा तो ये करा ना, आपने बड़ा बाया के राख दिया, रहो तो एक ही घरे लाग मंगला बाया के बठान दे तो चाल रे। जो वो भी मंगला बाया भी को भी घर बन जा, आपा भी उड़ा का उड़े। ए देखे इन बियाण जी ने, भाई ते तो मंगला बाया घरे चल चालो। काई सोचबा लाग गया बाई जी? आज वो तो वो काई तो वो थोड़ा कान में बात करी थी मारी रितिका की मम्मी कने। जब वो काई तो चक चक मुंदड़ो घी की दाल, जब मैं सोचो रे भाई वो चक चक मुंदड़ो कड़े गियो बळियो। ओए, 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 ओए। अच्छा। अच्छा, काई मतलब बियाण जी बैठ्या बैठ्या जाणे माथो ही पाके है जी, थे तो कोई दूध आओ तो बचेड़ो चाय को कप बणा ल्याओ, जद ये माथो तो डट्टा पड़े। वो तो देखणो पड़सी है कि बिल्ली चाट गई, बेरो ही कोनी। हाँ, अर पत्ती कम पटक जाओ, हाँ। अरे वाह मारी बेटी, भाई नंदाणी करबो तो सीख गयो, झांक दो ही दन का मायने खेत सांकड़ा गयो खोदवा मायो भाई, वो नंदो कुजात होला लेतो पर जे कणा किसा सगा संबंधिया में गियेड़ो छे। जो दादा, आ तो मैं तने पहली केवो भाई को है, जो प्रेम का मायने तो सागर रेवे, सागर में सबको सी रेवे। तो अतरा दिन मने पहली यही प्रेम रांगतो तो मैं काम करिया जातो, आज तो सुबह का उठता ही मने 10 रुपया दियो, 10 रुपया को जर्दो ले आयो। अब मैं खा खा रे ने पूरा खेत ने खोद दूं, तो कहते सीवा दरा खोद दूं मैं। अरे सीवा ने खोद रे काई करला, बार तो 10 ही दियो जो कोई दिन 50 भी दे सकूं छूं, इयां ही काम करतो रियो तो और भी नंदा ना तो भी ने बलका दीजे तू काम पर, वो फिर तू भला एहसास का लीजे। ओ वाह वाह, नंदा ना आता ही भया काम करी कोने के वो भी बराबर के पांते लेवा, काल ना मंडी के मायने जाए फलियां रे है, जो तो वो पांते कोन ले आई की। हाँ, अरे 50 रुपया थारा बढ़ गया जो न्यारा। काई 50 क्यां? भाई, बार 10 दे री जो पाछे 50 भी दे सको जो कोई दिन रे। ओ, I love you दादा, ये राखी ने तो मुं भाई करे थारी एने जो हर काम कियोड़ो करूं, पण तू प्यार रेबो कर यार, देबो कर मत यार। जान मारे शंका है री जे यार, मैं यो लगाई ले, तू ले आई जे चश्मो तो। हाँ, ओ लगा तू थारे बो हो रियो छे, I love you हो रियो छे। खाली फोन ले गिड़ा ने रान यार। I love you लगा तू। खो तो खो तो फिर परा नमटा काम सुना यार। पण दादा यार, मारे तो है ना जो वो करनियो है ना, वो कुजात आदमी जो बोल मारा चश्मा की डांडी तोड़ दियो, जो अब मारे यहाँ I love you हो जाए, जदर मैं तो खराब हो जाऊं। अरे दादा, मारे तो है ना जो I love you ने तो बाल आगो तो होई तो होई, पण आज बस सुआरी के तो 10 रुपया दियो जो मैं तो बा जर्दा की पूड़ी ले रही हूँ, दो फाकी एक साथ चपका गयो जो यार, मारे तो जाने प्रेशर बन रही है। पण तू एक काम करजे, मैं प्रेस हो रहूं ने जतरे तू ही सांस खा ले। थारे अकेला हूँ काम कोनो है यार, दे बूढ़ो शरीर है, सांस रे ये उठे छे थारे। तू तो बटे जार बैठ जा, सीवा कने आराम हवा खा ले, फिर साथ साथ ही खोदाला। अरे वाह मारी बेटी, संस्कार, संस्कार आगा, इयां ही तू इयां काम करतो रहे तो बोल, मैं तारा देतो ही कोने रे, बाली आगा पाछा न ता तारा। शाबाश, तू भला 1 घंटा नहीं, 3 घंटा आ गया मखान ना सास। जो दादा संस्कार तो मारे में ठेठ का ही छा, ओ तो तू है जो मारे चटेड़ा दे दे आगा पाछा कर दिया, अब कोई ठाणा आया छो पाछा, अब मारे देवाली भी मत करजे। और दादा तू 3 घंटा की बात करे, दे जे मैं तो घाटो भरियो पड़ियो हूँ, बाहर ये दे जे अंट संट जा रे अंगुला। बड़े कुजात ये काई बोले छे, अंट संट अंगुला, ये कोई सुन रिया जो काई बातां करेला, काम कर कन जाया तू परेशान होता ही है। वाह जा रही हूँ मैं ने। जात में संस्कार तो नरा आ गया भाई, कडर कडर शायद भी नोड़ते भाई, पटेल कन बैठ वाला को दी के सूझा बाबाला कन छोरा आप। कर कडाई बैठो ज्ञान तो आयो करी, और नंदो बगाड़ में नजरे, यो काम का होला ले ले री छोरा ने और बगाड़ दे न। पहली ऐसा संस्कार में बैठतो तो पढ़ लिख भी लेतो यो छोरो, इमें ज्ञान की कोई कमी थोड़ी छे तो। जाओ बीरो जाओ, आराम हूँ आ जाजो हक। नहीं छोरो सुधर गयो यार। अरे काणा भाई पहली बार जीजी रू माथा चढ़ा मैंने लीजी सु। हाँ तो दिया ही लाई ने जो के तू सास खा लीजे, एकला हूँ कोने लो थारा हूँ। पण करा भाई धीरे धीरे, अब औलाद सुधरगी तो काम तो करनो ही छे, औलाद के धन भेळो कर चाला जो फिर बाद में इयां चोखा चोखा गुण गावे। हाँ, देखो जी, बियाण जी थांका दुख ने देख कर तो मारी भी काई छे छाती भरी आई। अब मारे तो थाने ध्यान छे, मारे तो छे लुगाई। और थे एक बार इयां करो, मारो बड़ो भाई छे मंगलियो भाई, उन्हें नजरा में खाड़ लियो। और वो काई छे, उनको आदमी भी सही छे और व्यवहार भी सही छे। तो ब्याई जी, बे कोई रुलतो कोनी है ना, काम काज तो करे है ना। ओ बियाण जी, काम काज, काम काज में तो वो ये ठा लो ही न रे, फुर्सत ही न मिले तो काम करे छे मारो मंगले भाई। ले चालो देखते तो घरा। अभी चालू कर तो। तो और काई फिर धनात्या पाछा आवला। हाँ, अब जार कोई पेट में शांति पड़ी है रे भाई। अरे राम जी, मारो तो यहाँ गांठो पेट का मने डूसो या बेलियो। दादा, काई करे, सांस का आ रही है दिखे? सांस काई रे यार, बोला नरचो ही बाल बंद की घबराई आगी जो मको शायद घड़ी बैठ जावा जतरे बोदे भी आ जालो, मैं तो या सोच र बैठ गो। ले तो दादा, फेर बलक तो अब कुण उडीक रियो, फेर बरसात आगी तो फेर बाई तो कोनी आवे 4-5 दिन ताणी। चोखो चोखो बलको ने वो कादो तो मटे ही कोनी, काली गारा रहेगी फेर। हाँ, काली गारा। दादा, मारी बात सुणे, बठा बी घास का मायने आगो मत जाजे। क्यों? भाई की सोगन, या मोटी बा धामण आवे ना, पाणी वाली पड़ल। बा रेवे छे बीके मायने बाड़ में। लपट जा भाई, हाँ, कंडे ठोर ठोर बना बासलोट कर दे शरीर के। और जोड़ा की साथ के मायने रेवे सांप र सपणी दोनी। दोनी, बांको भी जोड़ो छे कांई? हाँ। बन छोड़ गी के जे थारी जीजी मन छोड़ गी जी। अरे यार दादा, तू तो हमेशा बी बात ने लेर आवे छे, जीजी छोड़ गी, जीजी छोड़ गी, तो बा तो छोड़ जाती, थारा लखण ही सही है। खैर, कोई बात कोनी, लाग तो काम करणो छे आपणे तो। पण आपणे कांई रे बापड़ा जीव जनावर रे, अब आई पड़िया रो, बांका हिसाब सूं के ही लपटर पड़िया रो, आपणे कांई दिक्कत छे? हाँ, आपां ही पड़िया रेवां पहली लपटर, पण आपां लपटर कठे पड़िया रेवां, पण पड़िया तो रेवां यार। चोखो, तू तो लिया, खुशी लिया। मोरिया क्यों बोलिया भाई? बरसात आती थी का दादा? बरसात आवली, कोई जीम करावली या? हाँ, कोई बूढ़ो ठेरो टपक भी सके। मैं बूढ़ो ठेरो कुण है? बूढ़ो कुण है? बूढ़ो कुण है? अरे तो थो है कि बूढ़ो, थार बेर थोड़ी कह रही हूँ, नरा है गाँव में। हाँ, अइयां नरा की गिणती मत गणजे हाल। कठे बूढ़ो जाग चश्मा लागता हीरो कोनी लाग रियो के साउथ आलो। नहीं, तू तो ठेठ को हीरो है दादा, बस तू देवे नी ना जद हीरो लागे नी, बाकी तो तू विलन बन जावे छे फेर मार। अबार गदर 2 का मायने सनी देओल मने तो बणा रिया छा। वो ताराचंद कांई नाम हो जो। तारा कोनी बणने, यां फर्जी करा दियो जो मन नाम। पण दादा, मारी बात सुण, पाकिस्तान आळा ने दस्ता हो बेली जाए। क्या ये तो आपणे गेली भाई, उणी सुणी टेबलेटां खा बाहू है गेली। ये कोनी है, बा केबा मतलब बा गदर मूवी है ना, जो बा रिलीज है री छे ने, जो भाई का दस्ता हो बेली छे भाई का है, जो होई तो आपणा तो देश की है, जो अफवाह उड़ी। यार गटर तो भर जाला तो भाई बांका, बोल। वो कुण है भाई लाल लाल सिलेंडर? तू भाग, भाग, चश्मा लगा रहा कोई नयो आदमी छे, भाग फटाफट। अरे रे मार के तो चश्मा भी कोना, अब वो तो करी तो मारा I love you. वो तौलियो बांध लीजिए, आंख्या के पुन देखवा मत दीजिए, लगा ना, छोरा छोरी कुण का बोल रहे, भाग्या कोनी करे। तौलिया का मायने तो आंख्या पूंछ बलिया थारी मारे है ही कोनी पहली। चोखो चा। और ओ तो नंदो। ओ, आबादी, आबादी लाग्यो रे, बिन इयां लागे भाई, ये लाग रिया छे, फेर आपां बैठ जाओ ना, बिन कराओ ना। हाँ। अच्छा बियाण जी मांकी गुवाड़ी, अब देख लियो तो अब गरीबां का ढूंढा यही छे, ओ ट्रैक्टर छे और बा कटर मशीन री, आ झोंपड़ी री, एक ट्रैक्टर यो छे। मकान तो चोखा बणा राख्यो। चोखो, दुनिया का खा खा री बणाए जब मांके कठे मेल छोड़ी छे बियाण जी। अतीर मार तो धनवान थोड़ी है, तब मैं तो गरीब का गरीब ही था फेर भी। अच्छा, तो खाबाळो काम तो थे गलत ही कर्यो दुनिया को। खाबाळो, मैं तो पहली धंधा ही बोई करा था, वो देखो, मैं खाचोक बियाण जी, वो देखो भाई, और वो छोरो देख किया वाणी लाग रिया छे। मैं कचो काम तो करता है लादला जी। अब बात तो थारी साची निकली। देख्या भगवान भारी उगत बठाणी भाई। पड़िया पड़िया खाबाळा हाथ देख्यो तम जार किया वाणी बळद की नाई भरिया छे। सोचबा लागो तो। हाँ जी, बियाण जी, बा तो मैं इयां सोच रियो छो भाई, देखा नन्नाणी पूरी काट दिया लकड़ो, आपणो नंबर ना जाओ, जिसु इयां सोच रियो छो मैं तो। अच्छा, नी, काम तो चोखो करे। हाँ, चोखो। देख लो, बोदे आ रियो छे छाना छाना, अर आज या घणा कुण लेर आयो छे या? हाँ यार दादा, मैं भी पहल पोत देख रियो, खुद साथ टांच लिया हुआ कटाई। देख तो सही, यो घणा अफ्रीका सूं लिया यो कांई। हैं? अशी लाग री छे यार, बैठे बैठे गाला की सीख। आओ सा, आओ सा। आओ, आओ ला, उरो आ, खोद लिया खूब बाहर है, आओ। भाई आडिया, तने एक खुशी की बात बताऊं? हाँ, खुशी, खुशी तो या हाथ मरी कुजात आदमी, बात बताओ लो। अरे, ये दन्ने गारे ये लगा, जदी मैं देख री जो भाई, ये मारे, यो I love you को रोक कड़े है, कुजात आदमी कणे कड़े कड़े मुंडा मारे जी, या कड़े ले रहे थे ये अफ्रीकन। अफ्रीकन या तो मैं कुछ खेतो बाते तो मैंने। कलो काई तू मने कलो काई दफा दियो यार, के दने गा तने बाण गया बोल दफा। और जहाँ कहीं कने कचे पैसा कोन जा, डाडिया मणुवारे जे सावण मई। तो तो सावण में पीसा तो मैं लेर गयो तो रितिका की मम्मी दी छी मने तो 15 रुपया। काकी मम्मी आला, आ कुण है? आ कर दियो बर्बाद। अरे आ थारे मने खबर तो दे रहे कोनी। मैं कह दूं ये पर और थारी पड़े थारी इन कह दियो। लगा चश्मा, चश्मा कड़वा है रे पीसा। जाओ जी बिहान जी, देख लिया छोरा, देख लिया नी, कल लकड़ में तो थारे लुगाई ले आई जो। सॉरी, सॉरी, मजाक करियो छो जी, मैं तो टेट को इयां ही करूं छूं। ओ, तो मके तो श्री गणेश हेठा हुआ, तो मके मानती है। आ तो कॉमेडी कर रिया छा मैं। असल है। असल है काई तो फिर तू तो मत मको भाई अंत कर लिया, बिहान को जो या कजे काम काज करे छे, कोन जो देख आ दशा थारी भी, जो काम काज करतो ही लादे छे। जो इने क्यों कह रिया छे, कनाड़ का ही करना काम काज तो। हाँ। ठेठ का ही काम काज में ही तो पड़्या बुढ़िया काई जी बिहान जी। थारी बिहान जी न लागे। तो के बातचीत करो, थारे घर बांध बाबे ले आई छूं। बांधो, बांधो ते तो बारी बांधो परा। जेवड़ो मनी हूँ। भाई, माख्या खावा लगी यार। खा भाई ले माख्या तो तने। पर कुजात फाट्या मुंडा का हांस तो सरी ये लागे कोने इन भाई को कूटियो। भाई, ये थारे दूकरी तड़ी तो नहीं, कोन दिया? माख्या खा रही छे यार। ले, घरा चालां तो। बठे चालां जो कटा की है। अड्डा की छे, मैं उठा गया था ना रे, वो नुकता में जद्या मिल गया था, मैं ठेठ कोई बातचीत है, तेरे थी बिहान जी मार सूं। बातचीत? हाँ, मलबो करे जाओ उठे। मलबो थारी चोट पड़े, फेर अंडे काई, काई लेबा ले रहा छे तो? अरे कुजा तू न समझे। पहले अबा को काई जो पति गुजरेड़ो तो जो यहाँ बतलाबो करे तो जो मैं भी मको अपने भाभी बा के पाछे जो मको बिहान जी मको माँ कभी बायो का लिए गयो। जो कुण गुजरेड़ो छे, जिंदो छे, कुण गुजरेड़ो छे? हैं? आको, आको। अच्छा, थोड़ा सा हिसाब हो रहा है। आको ही तो मान ले, ले, मुझे ने रन तो कर सही। बस मस्त लाग रही है दादो तो, दादो तो ठहर को हीरो ही है। हाँ। चलो जी, आप बठे बैठ बतलावां। ते चालो, मैं आयो, मैं थोड़ा समझ मुकरो। हाँ, हाँ, ले चाल, कुमकुमाटी न मारी के। हाँ। मुंडो उंडो यां ढंग सूं पूंछ चालना यां लागे कोनी भाई, 2-3 दिन का ना यां। अरे आज दशा का देख डाढी और न बनवाया सावण तोड़ देता, इसे ध्यान तो ते नंदारू पहली टेलीफोन कर भी न कहे यार, जुल्म करे जे मारी साथ। अंडेर चाल, पसीनो पसीनो सूख्या हूँ, चालना, पछाड़ी चालना।